अस्सलाम वालेकुम हक मौजूद GSN जी लतीफ़ लतीफ़ियात पारां हफ़्तेवार सिलसिलो लोचीन से लहन साण करे तव्हांजो पंहिंजो लतीफ़ी साथी मेहराब लतीफ़ी हाज़ुर आहे। सभ खां पहिरियां लोचीन से लहन में ईंदड़ हफ़्ते जी लफ़्ज़ ते ईंदासीं। लोचीन से लहन लाइ ईंदड़ हफ़्ते लाइ असांजो लफ़्ज़ आहे सांभोयूं। सीन अलफ नून सां भेवा भो अलफ हमजा ज़ेरे ए ये वाव नून पेशो यूं सांभोयूं। लोचीन से लहन में शामिल थियण लाइ तव्हां शाह जे रिसाले मां ही लफ़्ज़ ॻोल्हे सिलसिले में जवाब मोकिलण लाइ उन लफ़्ज़ वारो बैत या वाई मोकिलण सां गॾु उन लफ़्ज़ जी तफ़सीली माना लिखी मोकिले सघो था। वधीक पंहिंजे मर्ज़ी सां सॼे बैत जी सिटवार सम्झाणी ऐं मुकमिल तशरीह बि लिखी सघो था। लिखणी सां गॾोगॾु उन सिलसिले में तव्हां व्हाट्सएप वॉइस मैसेजिस ज़रिए बि शामिल थी सघो था। हिन सिलसिले में शामिल थियण लाइ कमेंट्स जे ज़रिए, टेक्स्ट मैसेजिस जे ज़रिए, इनबॉक्स मैसेजिस जे ज़रिए, मैसेंजर मैसेजिस जे ज़रिए, व्हाट्सएप टेक्स्ट मैसेजिस जे ज़रिए, व्हाट्सएप वॉइस मैसेजिस जे ज़रिए या कॉल जे ज़रिए तव्हां पंहिंजा जवाब असांखे मोकिले सघो था। लोचीन से लहन में हाणे ईंदासीं गुज़रियल हफ़्ते जे लफ़्ज़ ते। गुज़रियल हफ़्ते लोचीन से लहन लाइ असांजो लफ़्ज़ हो चावत। चेलफ चा वाव ज़बर व ते ज़ेरे ते चावत। दोस्तों ही लफ़्ज़ किथे चावत लिखियल आहे त किन रिसालनि में चावत लिखियल आहे। बहरहाल ॿिन्ही लफ़्ज़नि जी साॻी माना थींदी। हिन बैत सां मनसूब बैत पढ़ंदासीं। हिन लफ़्ज़ सां मनसूब शाह जो रिसालो मां बैत पढ़ंदासीं। शाह साईं फरमाए थो त चावत पाए चित में, चावत पाए चित में सन्हो कतियो जन, तिन जो सराफन दुको दाख़िल न कयो। हिते चावत मां मुराद थींदी गैर मंदी या दिल में बुग़्ज़ रखी, हसद रखी, अदावत रखी, दुश्मनी रखी जन सुट कतियो, जन सुट खे खणी सन्हो बि कतियो, तिन जो सराफन दुको दाख़िल न कयो, तन जो हिकु तोलो बि सराफन न अघायो। अगरि हिन बैत जी रूहानी रमज़ खे परूड़ींदासीं त इंसान को बि कम, को बि नेकी जो कम, का बि इबादत मन में बुग़्ज़ रखी, हसद रखी, मन में मदायूं रखी करे थो त धणी ताला वटि उनजो दुको ई दाख़िल न थींदो। खणी हू केतिरा बि सुठा कम करे, अगरि उनजे मन में बुग़्ज़ आहे, अदावत आहे, साड़ आहे त उनजो धणी ताला जे दर कोन अघामंदो। ॿियो बैत आहे सुर प्रभाती जो खड़ह अॻियां खप ॾेहाणी ॾातार जे, खड़ह अॻियां खप ॾेहाणी ॾातार जे, लंघा लाहिम लिखसी मंझां चावत चप, मंगण हारन मप कोन्हे ॿियो कीरत रे। ईंदासीं हिन लफ़्ज़ जे ॾुखियनि लफ़्ज़नि जे मानाउनि तरफ़। खड़ह दर दरवाज़े लंघ,
अॻियां साम्हूं आॾो या रूबरू, खप आज़ी नेज़ारी कर, न्याज़मंदी कर, विनती कर, मिंट कर, इल्तिजा कर, ॾिहाणी रोज़ाना, रोज़ बरोज़, हर ॾींहुं, ॾातार, ॾात ॾींदड़, सखी, इनायत कंदड़, बख़्शिश ॾींदड़, अता कंदड़, दान ॾींदड़, इनाम ॾींदड़, इहो आहे ॾातार। लंघा यानी ए मंगणहार, ए स्वाली, ए मगता, लाह ख़त्म कर, घटाए, लिख थोरी ज़री, सात पल, सींय जेतिरो बराबर या जंहिं क़दुर, चावत जी माना मथे करे आया हूं, बुग़्ज़, साड़, हसद, कीनो, मदी, सींय जेतिरो बराबर जंहिं क़दुर, चप आहे लब, मंगणहारन, मंगतन जो, स्वालिन जो, गदागरन जो, मप वज, दाव, मोकियो, बिलो, हीलो, बहानो, उपाव, तदबीर, कीरत, गुणन जो बयान करण, ॻाल्हि बयान करण, बंदगी, ॻाइण वॼाइण, किर्त करण। ईंदासीं सिटवार सम्झाणी ते त छा साईं चए थो त खड़ अॻियां खप, ॾिहाणी ॾातार जे, ए मंगता तूं सखी सरदार जे, आस्तान अॻियां ॾिहाड़ी पियो इल्तिजाऊं कर, लंघा लाहिम लिख सींय, मथां चावत चप, ए मंगणहार तूं संदस पंहिंजे चप सां, उहा जेका गिला आहे, उहो जेको बुग़्ज़ आहे, उहो जेको साड़ आहे, उहा जेका अदावत आहे, उनखे बयान न कर। मंगणहारन मप कोन्हे ॿियो कीरत रे, मंगणहारन लाइ सिवाय ॻाइण जे ॿियो को बि वसीलो न आहे। हिन बैत में कई रूहानी राज़ समायल आहिनि, कई समाजी सबक समायल आहिनि। उन ते ॻाल्हाइण लाइ चङो ख़ासो वक़्तु घुर्जे, जीअं त हिन सिलसिले जे हिसाब सां सिटवार सम्झाणी ऐं हिन लफ़्ज़ ते थोरो ॻाल्हायोसीं। उमेद त दोस्तनि खे असांजी महिनत ज़रूरु पसंदि ईंदी। अचो त शाह साईं जे बैतनि, आयतुनि ऐं नसीहतुनि खे पढ़ूं, परखूं, परूड़ियूं ऐं उन ते अमल कंदे कुझु सिखूं, कुझु पिरायूं, कुझु हासिल कयूं। जिए सिंध, जिए लतीफ़ साईं जी ॿोली। चाव त पाए चित में सन्हो कतियो जन, तन जो सराफन दुको दाख़िल न करे। इते मोहब्बत जो ज़िद चाहता सुर आहे कापायती। हिते इहा ॻाल्हि थी निकिरे त जिन मोहब्बत मन में पाए ऐं गैर मयारी कमु कयो आहे, पर ही जेके सराफ़ आहिनि उन्हनि इन जे कम खे ॾिठो ई न ऐं उनखे पास करे छॾियो। पर जिन चाव त दिलि में पाए ऐं बहितरीनु कमु कयो आहे, पर ही सराफ़ जीअं त दिलनि जा खां वाक़ुफ़ आहिनि, उन जे करे उन जो उहो दुको ई दाख़िल नथा कनि त भई ही जेका आहे सा दिलि में हिकिड़ी शइ रखी ऐं कमु करे थो।